ये चंदखुरी फार्म, जैसे कि आप मन सब जानत हो कि कौशल्या माता है जो, वो 15 से 19 तारीख तक चंदखुरी फार्म में प्रसिद्ध पंडवानी गायिका प्रभा यादव के घर रही, तो ओकर घर ला हमन दिखावत हन। ये चंदखुरी फार्म के बस स्टैंड है। ये जो रोड है वो सीधा जाथे मोहन भैया, ये मंदिर जाथे, कौशल्या मंदिर। ये साइकिल स्टोर है और इस साइकिल स्टोर के पास ही एक रोड है। ये अब जात हन हमन प्रभा यादव के घर में। पान बर्तन भंडार। हाँ, पान बर्तन भंडार है। फिर एकदम रोड चल रही है। ये जो रोड है वो सीधा जात हन, ऐसे चलत हन, फिर चलत हन, फिर चलत हन। और ये अभी कंक्रीट नहीं हुआ है, लेकिन ये रोड है, काफ़ी थोड़ा दूर है, वो है। थोड़ा साइड, थोड़ा साइड। फिर थोड़ा सा गली जोन है वो प्रभा यादव के घर जाही और यहीं आही कौशल्या माता। 13 तारीख के लाबो ओला, 15 की स्थापना होही। बहुत सारा भजन कीर्तन मंडली वाले मन रही। और ये फिर आगे यहाँ से एक पतली गली है, ये मेर आएन ऐसे, फिर यहाँ से एक ये पतली गली आ गई। अब एक पतली गली में जाही, तुमन जानत हो नहीं कौशल्या मैया आही तेला? तो ये जो पतली गली है ना, वो सीधा जात है। ये देख कितना ऐसे लगत है कहीं हमन जात हन देखे बर। ये दे पतली गली, फिर ये गली फिर मुड़ही ऐसे, अब ये गली मुड़ही, अब ये गली मुड़े के बाद हमन आ गए ये प्रभा यादव के घर, ये प्रभा यादव के घर, और ये प्रभा यादव बैठे हैं। ले बैठ, बैठ, बैठ। तो ये तो तोर घर ला दिखाएन हमन एमा, तो का तैयारी करे मैया आवत हे? मैया आथे तो मैया जी की तैयारी, टेबल डेस्क तैयार करके रखी। ये बैठी, ये मेर मैया जी बैठी। हाँ। ये जो टेबल है, वो मैया जी बैठी। और ये मेर भजन कीर्तन वाले मन बैठी। जी। सब जतका श्रद्धालु आही तेन मन। तो कैसे लगत तोला मैया आही तेकर कैसे इंतजार, कैसे लगत हे? मैया आही तेकर इंतजार वैसे महाराज, हमला तो ऐसे लगत हे कि आजे आ जाए वो। ओहो। अब कब आए, कब आए, इसे टाइप के है। बहुत एक्साइटेड है प्रभा जी है, और मैं जतका झन देखत हव, दर्शन करे बर जरूर आओ। इतिहास में पहली बेर अयोध्या ले कौशल्या माता अपन मइके आवत हे तीजा मनाए बर। तो प्रभा मनाही, वो सब, जतका मोहल्ला के मतलब मनाबे करही। आपो मन अगर दर्शन करना है तो 15 तारीख से 19 तारीख के बीच यहाँ आओ और दर्शन करो।